दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्तिइ निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातापोल तःजाःपहः यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्‌जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। नृत्यराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकबाहा बही सिन्चाहिति यल। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु श्रद्धेय भिक्षु पयारत्न स्थविरपाखें। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादी धकाः भलसा कयाच्वना। शील प्रार्थना याना बिज्याहुँ। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अतो निब्बान सम्पत्ति नाते समिज्झतु। अहं भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि, अनुगं कत्वा शीलं देता मे भन्ते। दुतियम्पि अहं भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि, अनुगं कत्वा शीलं देता मे भन्ते। ततियम्पि अहं भन्ते तिसरणेन यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पयारत्न स्थविरपाखें बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिसं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्ञानविमलसुखं विज्ञाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू। अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सम्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्घेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं। बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता च ये धम्मा अहं वन्दामि सम्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्घेन वन्देहं धम्मञ्चा द्विविधं वरं। धम्मे यो खलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स आर्यपुग्गल महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सम्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्घेन वन्देहं संघञ्च द्विविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते पलानि उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातुमुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना। त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेननेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं विलायाति यथा इदं मे कायो तथायाति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेनाहं सुगन्धिना। पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बठानेसु पटिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं। अच्चयं खम मे भन्ते भूरिपञ्ञ तथागत। इमाय बुद्धपूजाय शुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेप्सितं बोधिं पुसन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। थौंयागु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु प्राध्यापक डाक्टर संकिचा महास्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु बुद्ध वर्गया 16गू गाथाया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सुखो बुद्धानं उप्पादो, सुखा सद्धम्मदेसना, सुखा संघस्स सामग्गी, समग्गानं तपो सुखन्ति। श्री सुमंगल विहारय् श्रद्धालु उपासक उपासिकापिं बिज्यानालि। सुमंगल विहारय् हरेक हप्ता पतिकं थथे जुइगु धार्मिक कार्यक्रम, शील प्रार्थना, बुद्ध पूजा, अथे हे धर्मदेशनाया कार्यक्रमया ज्याझ्वलय् थौं जुइगु ज्याःगु धार्मिक कार्यक्रमय् उपस्थित जुइगु लागि थन बिज्यानाच्वंगु जुल। थुगु अवस्थाय् धर्मदेशना यायेगु पुण्य कार्य, अथे हे धर्म श्रवण यायेगु पुण्य कार्य यायेत झी दक्वं तयार जुयाच्वनागु जुल। अय्‌जुयाः झी थन सुमंगल विहारय् कार्यवाहक विहार प्रमुख जुयाः बिज्याःम्ह झी सहोदर प्रज्ञारत्न भन्ते लगायत आयुष्मानपिं, अथे हे झी गुरुमांपिं, अथे हे उपासक उपासिकापिं दक्वं थन जम्मा जुयालि उगु धार्मिक कार्य लागि तयार जुयाच्वनागु जुल। थौंयागु धर्मदेशनाया शीर्षकया रूपय् जिं न्हाचः उल्लेख यानागु गाथाय् दुथनाच्वंगु धर्म कारणा खः। सुखो बुद्धानं उप्पादो, सुखा सद्धम्मदेसना, सुखा संघस्स सामग्गी, समग्गानं तपो सुखो धइगु थ्व गाथा धम्मपद धइगु ग्रन्थय् 14औं वर्ग, बुद्ध वर्ग धकाः दु। व बुद्ध वर्गय् 16गूगु गाथाया रूपय् उल्लेख जुयाच्वंगु गाथा खः। सुखा सद्धम्मदेसना, धर्मोपदेशना कनेगु, बाखं कनेगु छगू नं सुखदायक कारण खः। अथे हे सुखा संघस्स सामग्गी, संघपिनिगु अथवा समूह जुया च्वंपिनिगु मेलमिलाप अथवा एकता मिलय् जुयाच्वनेगु नं छगू सुखया कारण खः। अथे हे समग्गानं तपो सुखो, मिलय् जुयाच्वंपिनिगु, एकता दय्काच्वनीपिनिगु तपस्या नं अथवा गुखः पालन यायेमाःगु गुणधर्म बांलाक पालय् यायेगु। झी भिक्षुपिं, भिक्षु संघ जूसा गुलिखः श्रमण धर्म नं पालय् यायेमाःगु दु। व श्रमण धर्म पालय् यायेगु, शील पालन यायेगु, व तःधंगु हे छगू तपस्या खः धकाः चाहिँ थ्व गाथाय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थ्व गाथा झी शास्ता भगवान बुद्धं आज्ञा यानाबिज्याःगु वसपोल जेतवनारामय् च्वनाबिज्याःगु अवस्थाय्, अन जेतवनारामय् उपोषधशालाय् छन्हु 500 भिक्षुपिं जम्मा जुयालि एक आपसय् सुख धइगु छु ले धइगु प्रश्न उठे यानाः उकी बारे छलफल जुयाच्वंगु अवस्थाय् थ्व गाथा चाहिँ वसपोलं आज्ञा जुयाबिज्याःगु जुल। उगु अवस्थाय् छम्ह छम्हस्यां नं, छम्ह छम्ह भिक्षुं नं छगू छगू प्रकारया सुखया बारे चाहिँ उल्लेख याःगु दु। गुम्ह भिक्षुं नं धाल कि जुजु जुइ दःसा, राजा जुइ दःसा, व थें तःधंगु सुख हे मेगु सुख मरु का धकाः धाल हं। गुलिसिनं धाल कि पञ्चकाम सम्पत्ति झीसं भोगय् याये दत धाःसा, सुख काये फत धाःसा ला, व थें तःधंगु सुख नं मेगु मरु धकाः धाल। गुलिं गुलिस्यां चाहिँ झी इन्द्रिय सुख अथवा चाहिँ नयेगुलिइ साक्क भिंक नये दत धाःसा, जस्तै आः झीसं धायेमाल धाःसा, लाभा जा नये दत धाःसा ला, तसकं हे तःधंगु, व थें ज्याःगु सुख मेगु मरु धकाः चाहिँ थथे छम्ह छम्ह भिक्षुं नं छगू छगू प्रकारया सुखया बारे उल्लेख याःगु जुयाच्वन। अबलय् झी शास्ता भगवान बुद्ध अन भिक्षुपिं मध्ये बिज्यानालि जिबलय् न्ह्यः छिपिं छुकिया बारे छलफल यानाच्वन, चर्चा यानाच्वन धकाः धाःबलय् जिमिसं चाहिँ सुख धइगु छु ले धइगु बारे चर्चा यानाच्वनागु जुल धकाः धाःबलय् छम्ह छम्हय्‌सिके सुख धइगु छु ले धकाः न्यनाबलय् न्हाचः उल्लेख याना थें हे थीथी प्रकारं पञ्चकाम सम्पत्ति बारे चाहिँ गुलिखः झीसं भोग याये दत धाःसा व हे सुख खः धकाः चाहिँ धाःगु जुल। भगवान बुद्धं उगु अवस्थाय् आज्ञा जुया बिज्यात कि थ्व संसारय् लौकिक रूपं गुलिखः दुगु सुख व धात्थें सुख धकाः धाये फइगु मखु। पञ्चकामी सम्पत्तिं झीत गुलिखः प्राप्त जुइगु सुख व धात्थेंगु सुख धकाः धाये फइगु मखु। यदि धात्थेंगु सुख जूसा चाहिँ थज्याःगु सुख जुइमाः धकाः चाहिँ वसपोलं प्यंगू कारणं सुखया बारे चाहिँ थ्व गाथाय् उल्लेख याना बिज्याःगु जुल। न्हाचः उल्लेख याना थें सुखो बुद्धानां उप्पादो, बुद्धपिनिगु उत्पन्न जुइगु अथवा बुद्धोत्पत्ति, समय समय बुद्धपिं थ्व लोकय् संसारय् उत्पन्न जुइगु व छगू सुखदायकगु कारण खः धकाः चाहिँ वसपोलं न्हापालाक आज्ञा जुया बिज्यात। अले मेगु सुखया कारण छु ले धाःसा झीसं मस्यूगु तसकं महत्त्वपूर्णगु धर्मया खँ न्यने दइगु, धर्म उपदेश न्यनेगु, धर्म उपदेश कनेगु व नं छगू तसकं सुखदायकगु कारण खः। अथे हे झी समूह रूपं च्वन धाःसा, संघया रूपं च्वन धाःसा, व संघपिं, समूहपिं मिलेजुले जुयाच्वनेगु, एकता दय्काच्वनेगु व नं छगू तःधंगु सुखया कारण खः धकाः चाहिँ थथे उल्लेख याना बिज्यात। अथे मेगु चौथौं सुखया रूपय् वसपोलं कना बिज्याःगु संघपिनिगु अथवा मिलेजुले जुयाच्वनीपिनिगु तपस्या नं छगू तःधंगु सुख खः। तपस्या धायेबलय् झीसं गुलिखः पालन यायेमाःगु शील गुणधर्म खः, व बांलाक पालय् यायेगु मिलेजुले जुयाः। अथे हे श्रमण धर्म पालन यायेगु, शील धुतांग पालन यायेगु व तसकं तःधंगु छगू सुखया कारण खः धकाः चाहिँ समग्गानां तपो सुखो धकाः वसपोलं उल्लेख याना बिज्याःगु जुल। अले थथे भगवान बुद्धं वसपोल 500 भिक्षुपिन्त सुखया बारे थ्व कारण कना बिज्याःबलय् थ्व धर्मदेशना न्यनालि 500पिं भिक्षुपिं नं उगु अवस्थाय् अरहन्त फल प्राप्त याना बिज्यात धकाः चाहिँ थ्व बाखनय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः झीसं नं छगू छगू कारण, भगवान बुद्धं कना बिज्याःगु सुखया कारण, धात्थें सुखया कारण खः ला धकाः झीसं चाहिँ छलफल याये बहःजू, झीसं बिचाः याना स्वये बहःजू, अथे अनुभव नं याना स्वये ज्यू। अय्‌जुयाः चाहिँ छगू छगू कारण बारे झीसं आः चर्चा यायेत्यनागु जुल। न्हापांगु कारण छु ले धाःसा सुखो बुद्धानां उप्पादो। बुद्धपिं थें ज्याःपिं महान पुरुषपिनिगु उत्पत्ति जुइगु थ्व संसारय् तसकं तःधंगु सुखया कारण खः। अले छाय् ले बुद्ध थें ज्याःपिं महान व्यक्तिपिं अथवा बुद्धपिनिगु उत्पत्ति झीगु सुखया कारण रूपय् कयातःगु। थ्व संसारय्, थ्व लोकय् छगू छगू समय थथे दइ कि धर्म धयागु हे तनावनीगु अवस्था, धर्म धयागु हे सीका काये मफइगु अवस्था दइगु दु का। धर्म धयागु छु खः, गुणधर्म धयागु छु खः धयागु दक्व हे मसियावनीगु, लोप जुयावनीगु अवस्था दु। धर्म धयागु न्ह्याबलें हे थन दयाच्वनीगु स्वभाव धर्म खः, तर अय्‌सां सीका काये मफइगु, लोप जुयावनीगु अवस्था दयाच्वनी। उगु अवस्थायात धर्मयात क्यनाबीया लागि बुद्धपिं इलय् ब्यलय् थ्व लोकय् संसारय् उत्पन्न जुइगु जुयाच्वन। यदि बुद्धपिं उत्पन्न मजुल धाःसा गुणधर्म धयागु छु खः, थ्व संसारया बारे स्वभाव गथे खः, अथवा चाहिँ थ्व संसारय् दुगु दुःखं मुक्त जुइगु मार्ग छु खः धकाः झीसं बांलाक सीका काये फइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ इलय् ब्यलय् बुद्धपिं थ्व संसारय् उत्पन्न जुइगु छगू तःधंगु हे सुखाइगु कारण खः। झीसं न्यनातयागु दु हला, छगू छगू समय धर्म धयागु सीके मफुगु हला अवस्था नं दु धयाः चाहिँ जातक बाखनय् नं न्यनातयागु दु हला, जातक बाखनय् न्यनातयागु दु। अय्‌जुयाः चाहिँ धर्मया लँपु झी सत्त्व प्राणी, दक्व सत्त्व प्राणीपिन्त क्यनालि थ्व दुःखं मुक्त जुइगु मार्ग क्यनाः दुःखं अपालं अपालं सत्त्व प्राणीपिं मुक्त जुइगु छगू कारण छु ले? बुद्धपिं थ्व लोकय् संसारय् उत्पन्न जुइगु कारण हे खः। अय्‌जुयाः चाहिँ बुद्ध थ्व लोकय् उत्पन्न जुइगु छगू तःधंगु सुखया कारण खः। अले वसपोलयात छाय् बुद्ध धकाः धाइगु ले? बुद्ध धकाः धायेगुया कारण यक्व दु। छगू अर्थ चाहिँ वसपोलं थ्व संसारय् लोकय् दुगु सत्य बांलाक ध्वाथुइक बोध याना बिज्याःम्ह, अवबोध याना बिज्याःम्ह महान व्यक्ति, महान पुरुष जुयाः चाहिँ वसपोलयात बुद्ध धकाः धाइ। बुद्ध धइगु थ्व शब्द हे उत्पन्न जूगु बुद्ध धइगु, संस्कृत भाषां धाल धाःसा बुद्ध धइगु धातुं उत्पन्न जूगु छगू नामपद खः। बुद्ध धइगु अर्थ बोध याये फइगु, थुइका काये फइगु धइगु अर्थ। अय्‌जुयाः थ्व संसारय् लोकय् च्वंगु स्वभाव, थ्व संसारय् लोकय् च्वंगु लक्षण गथे खः धकाः बांलाक बोध याना काये फत धाःसा व छगू झीत दुःखं मुक्त जुइगु मार्ग जूवनी। व छगू कारणं वसपोलयात बुद्ध धकाः धाइ, अथें वसपोलयात सम्मा सम्बुद्ध नं धकाः धाइ। विशेष रूपमा बुद्ध जक हे मखु, सम्मा सम्बुद्ध। सम्मा सम्बुद्ध अथवा सम्यक सम्बुद्ध धकाः धाःबलय् सुं हे गुरुपिं मदय्‌क थःत थःम्हं हे अन्वेषण यानाः, सत्य गवेषण यानाः, थ्व सत्य थुइका कया बिज्याःगु, बोध याना बिज्याःगु जुयाः चाहिँ वसपोलयात सम्यक सम्बुद्ध धकाः धाइ। अय्‌जुयाः वसपोलं थ्व सत्य मालेत गुलि दुःख स्वया बिज्यात संसारय्। धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु कि चार असंख्य 1 लाख कल्प थ्व संसारय् चाचाःहिउँ चाचाःहिउँ दशपारमिता धर्म पूर्ण यानाः वसपोल थ्व बुद्धत्व प्राप्त याना बिज्याः। अथें अःपु मजू। छगू कल्प धयागु हे झीसं ला बिचाः याये फइ मखुगु ताःहाकःगु समय खः। कल्प धयागु हे यक्व हे यक्व हे ताःहाकःगु समय। झीसं थ्व संख्या अथवा नम्बरं ला गने याये फइ मखुगु संख्या कल्प धकाः धयागु। अज्याःगु कल्प गुलि? चार असंख्य 1 लाख कल्प। झीसं बिचाः याये फइ मखु गुलि समय तक, उलिमछि समय तक ला थःगु शरीरय् अंग प्रत्यंग, थःगु प्राण नाप त्याग यानाः दशपारमिता सम्पूर्ण यानाः, पूर्ण यानाः वसपोल बुद्धत्व प्राप्त याना बिज्यानालि थ्व सत्य बोध याना बिज्याः। अय्‌जुयाः वसपोलयात बुद्ध धकाः धाइ। सत्य बोध याना बिज्याःम्ह जुयाः छगू कारण थ्व। अले मेगु कारण छु ले धाःसा वसपोल तसकं हे प्रबुद्धम्ह महान व्यक्ति जुयाः नं वसपोलयात बुद्ध धकाः धाइ। प्रबुद्ध धकाः धायेबलय् तसकं हे वीर्यवान, तसकं हे उत्साहित, तसकं हे प्रयत्नशील, अथें हे गुबलें अल्छी भाव मदुम्ह पति, न्ह्याबलें हे प्रबुद्ध रूपं च्वना बिज्याइम्ह जुयाः वसपोलयात बुद्ध धकाः धयातःगु दु धकाः। थुकथं निगूगु अर्थ दनातःगु दु बुद्ध धकाः धयागु शब्दया बारे। अय्‌जुयाः चाहिँ वसपोल थें ज्याःम्ह महान पुरुष थ्व लोकय् संसारय् उत्पन्न जुयाः थ्व संसारयागु सत्य बांलाक थुइका बिज्यानालि व सत्य मार्ग मेपिन्त नं कना बिज्यानालि यक्व यक्व सत्त्व प्राणीपिं थ्व संसार दुःखं मुक्त याना बिज्याइ। अय्‌जुयाः बुद्ध उत्पत्ति धइगु तसकं हे सुखदायक, तःधंगु सुखदायक कारण रूपय् क्यनातःगु दु। वसपोलं लुइका बिज्याःगु सत्य रूपय् काल धाःसा झी मुख्य रूपं प्यंगू प्रकारया सत्य उल्लेख याये फु। प्यंगू प्रकारया सत्य, तसकं हे उत्तमगु प्यंगू प्रकारया सत्य जुयाः उकियात चतु आर्य सत्य धकाः धाइ। प्यंगू प्रकारयागु तसकं उत्तमगु सत्य जूगु जुयाः उकियात चतु आर्य सत्य झीसं न्यनातयागु दु हला। दुःख सत्य न्हापांगु सत्य जुल। दोस्रोगु सत्य समुदय सत्य। अथें तेस्रोगु सत्य छु धाल धाःसा निरोध सत्य। प्यंगूगु सत्य छु ले मार्ग सत्य, चतुरार्य सत्य धकाः धाइ। न्हापांगु सत्य छु ले, थ्व लोकय् संसारय् स्वल धाःसा मुख्य रूपं खनेदइगु लक्षण स्वभावय् दुःख, दुःखं दुःख भरे जुयाच्वंगु खः। थथे धायेबलय् थुकी बिचाः वये फु कि दुःख जक हे बुद्ध धर्मय् अथवा बुद्धं दुःख जक हे बोध याना बिज्याःगु ला, थ्व संसारय् धइगु सुख धइगु मदु ला धकाः नं झीके मतिइ वये फु हला। सुखया बारे नं वसपोलं कना बिज्यानातःगु दु। परम सुख गथे यानाः प्राप्त याये धइगु बारे नं वसपोलं कना बिज्यानातःगु दु। तर चाहिँ झीसं क्वातुक ज्वनाच्वने कि छु जुइ ले? उकिं झन झन दुःख अप्वः मजुइ ला? सुं छम्ह व्यक्ति वयाः जितः ब्वःबी वल का, तसकं छुं हे गल्ती मयाकं जितः तसकं ब्वःबी वल। जितः छु जुइ ले? दुःख जुइ, तं पिहां मवइ ला? अरहन्त मजूनि ला? जितः तं पिहां मवइ ला? तं पिहां वइ। छाय्? छुं हे गल्ती मयाकं जितः ब्वःबी वल। जि अथे ब्वने बहःम्ह खः ला? छाय् जितः ब्वःबी वल? छाय् अपमान याः वल धकाः झीत सोच मवइ ला? वइ नि, छाय् जितः ब्वःबी वल? जितः ब्वःबी वल। तर जितः ब्वःमब्यूसे मेमेपिन्त ब्वःबी वल का। जितः तं पिहां वइ ला कि मवइ? थः यःपिं जूसा भचा तं पिहां वइ हला। आः थः मयःपिन्त ब्वःबी वल, मेपिन्त ब्वःबी वल का। जितः तं पिहां वइ ला कि मवइ? वइ मखु, छाय्? जितः मखु नि, मेपिन्त नि ब्वःबी वल। जितः मखु, जितः धइगु जुनि जितः दुःख अप्वः जुल हला। जितः मखु धकाः धायेबलय् व जि धइगु त्वःतूगु कारणं उकी दुःख कम जुल कि मजुल? हला, जितः मखु धया। व थें जिगु छुं छगू मूल्यगु अथवा यःगु चिज मन्त धाःसा, तनावन धाःसा, अथवा विनाश जुयावन धाःसा, जितः दुःख जुइ ले कि मजुइ? दुःख जुइ, छाय् जिगुपति चिज विनाश जुयावन। जिगु दुगुपति जितः माःगुपति मूवंगु अथवा जितः माःगु चिज मदयावन, विनाश जुयावन। अले मेमेपिनिगु सामान मदयावंसां जितः दुःख जुइ ले कि मजुइ ले? जुइ मखु नि, छाय् जितः थें जिगु मखु वा, जिगु मखु नि। अय्‌जुयाः चाहिँ जि, जिगु, जितः धइगु हला, क्वातुक ज्वनाच्वन कि गुबलय् तक क्वातुक ज्वनाच्वनी, उबलय् तक दुःख धइगु दयाच्वनी। अय्‌जुयाः चाहिँ पञ्च उपादान स्कन्ध धाःगु पञ्चस्कन्धयात जि, जिगु धकाः क्वातुक ज्वनाच्वनातले दुःखं मुक्त जुइ फइ मखु। दुःखया मूल कारण, मुख्य कारण छु ले? पञ्च उपादान स्कन्ध अथवा चाहिँ पञ्चस्कन्धयात जि, जिगु धकाः क्वातुक ज्वनाच्वनेगु, उपादान यानाच्वनेगु, ग्रहण यानाच्वनेगु, संक्षिप्त रूपं धाल धाःसा दुःखया मूल कारण। अय्‌जुयाः चाहिँ दुःख भोगे यायेमाःगु ला थुगु प्रकार न्हापांगु सत्य छु ले? दुःख आर्य सत्य धकाः कनातःगु। थ्व सत्य कना बिज्याइम्ह सु ले? बुद्ध, भगवान बुद्ध कना बिज्याइ, न्हापालाक सत्य कना बिज्याइ। अय्‌जुयाः बुद्धोत्पत्ति सुखया कारण खः ला कि मखु ले? बुद्धपिं थें ज्याःपिं उत्तम महान पुरुषपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु सुखया कारण धकाः वसपोलं धयाबिज्याःगु। थ्व लोकया स्वभाव थथे खः। अय्‌जुयाः दुःखं झीसं मुक्त जुइमाः। थ्व दुःखं मुक्त जुइगु लँ छु ले धकाः वसपोलं थ्व चतुरार्य सत्य बांलाक कना बिज्यानातःगु। न्हापांगु सत्य दुःख सत्य जुल। दोस्रोगु सत्य छु ले? दुःख समुदय सत्य। दुःख जुइगु हेतु छु ले धकाः नं वसपोलं बांलाक कना बिज्यानातःगु। यदि हेतुयात बांलाक थुइकाः व हेतु मदय्‌का छ्वये फत धाःसा दुःख नं मदय्‌का छ्वये फइ। दुःख जुइगु हेतु छु ले? दुःख समुदय सत्य रूपय् क्यना बियातःगु छु ले? आसन्न रूपं काल धाःसा तृष्णा, आशा, लालच, हला, प्यपुनाच्वनेगु स्वभाव, क्वातुक ज्वनाच्वनेगु स्वभाव, लोभ दय्‌काच्वनेगु स्वभाव, तृष्णा दुःखया मूल कारण खः धकाः। हला? अले तृष्णा नं थीथी प्रकारं वसपोलं क्यना बियातःगु दु, हला? स्वंगू प्रकारया तृष्णा वसपोलं क्यना बियातःगु। गुगु गया गया तृष्णा ले? गया गया तृष्णा ले? काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा, हला, स्वंगू प्रकारया तृष्णा। झी पञ्चकाम सम्पत्ति बारे, हला, उकी प्यपुनाच्वनेगु पञ्चकाम, पञ्चेन्द्रियद्वारा प्राप्त जुइगु सुखय् प्यपुनाच्वनेगु स्वभावयात काम तृष्णा धकाः धाइ, हला। पञ्चेन्द्रिय धकाः धाइगु न्यागू इन्द्रिय। छु छु ले? न्यागू इन्द्रिय। चक्षु, सोत, घ्राण, जिह्वा, काय। हला, चक्षु धइगु छु? मिखा। हला, सोत धइगु न्हाय्‌पं, घ्राण न्हाय्, जिह्वा धइगु म्ये जुल, अथे काय धइगु शरीर जुल। झी यःपट्टि मिखां खने दत धाःसा कि सुख, हला, यःपट्टि स्वये दत धाःसा व सुखया कारण खः। यःपट्टि न्यने दत धाःसा सुखया कारण, न्हाय्‌पनं यः यःपट्टि, हला, थःथः माःमाःपट्टि न्यने दत धाःसा व सुखया कारण। अथें थःथः यःपट्टि जक बास, हला, काये दत धाःसा सुगन्ध न्हाय्‌नं, हला, न्हासं काये दत धाःसा सुखया रूपं काइ नि, हला। अथें थःथः यःयःपट्टि स्वभावपट्टि स्वाद दुपट्टि तसकं साक्क भिंक नये दत धाःसा व म्ये वा थःथः यःयःपट्टि स्वाद काये दत धाःसा व सुखया रूपय् काइ। अथें झीसं शरीरय् थःथः यःयःगु स्पर्श दय्‌के दत धाःसा, हला, सुखया रूपय् काइ। व चाहिँ काम तृष्णा धकाः। अले भव तृष्णा धकाः धाःगु छु ले? भव तृष्णा धकाः धाःगु भिंभिंगु, सुख दइगु, हला, थासय् जन्म काये दत धाःसा ज्यू धकाः चाहिँ आशा याइगु स्वभाव। आः झीसं गुलि गुलि पुण्य धर्म यायेबलय्, गथे गथे पुण्य धर्म यायेबलय्, थ्व पुण्यद्वारा, हला, देवलोकय् जन्म जुइ दयेमा, मनुष्य लोकय् जन्म जूसां यक्व यक्व सम्पत्ति दइगु, छुं हे दुःख भोग याये म्वालीगु, हला, ज्याःगु सम्पत्ति दइगु, ऐश्वर्य दइगु थासय् जन्म काये दयेमा, अथें तसकं तसकं सुख दइगु थासय्, हला, जन्म काये दयेमा धकाः चाहिँ हानं हानं जन्मयापट्टि प्रार्थना यायेगु भव धकाः धाःगु, हला। उकियात भवया बारे, जन्म काये जुनिया बारे, हानं हानं थज्याःगु भिंगु थासय् खः, सुख दइगु थासय्, ऐश्वर्यं युक्तगु थासय्, यक्व यक्व सुख भोग याये दइगु थासय् जन्म काये दयेमा धकाः प्रार्थना यायेत भव तृष्णा धकाः धाइ, हला। विभव तृष्णा धकाः धाःगु छु ले? झीसं व पुण्य धर्म यायेबलय्, कुशल धर्म यायेबलय् प्रार्थना याये म्वाः। उकिं झीत अथें प्राप्त जुइ। तर झीसं यक्व यक्व आशा यात कि छु जुइ ले? उकिं झंके तृष्णा बढे जुइ, अथवा आशा, लोभ बढे जुइ। झीसं प्रार्थना याये म्वाः, अथें झीत प्राप्त जुइ उकिं बाद। अय्‌जुयाः चाहिँ भव तृष्णा धइगु, विभव तृष्णा धकाः धइगु छु ले? गुलिं गुलिं चाहिँ छिं बिचाः याइ कि थ्व जुनि सिनावने धुंकाः हानं जन्म जुइ मखु। हला, गुलिं गुलिं सिया अथे बिचाः याःपिं नं दु भगवान बुद्धया पालय्। हला, गुलिं गुलिं सिया बिचाः याः, सिनावने धुंकाः व सीगुपट्टि शरीर हानं गन गन जन्म काः वनी? विशेषं चार्वाक दर्शन धकाः दु, हला, भौतिकवादी दार्शनिकपिन्सं बिचाः यात कि थ्व शरीर सिनावने धुंकाः हानं गन जन्म जुइ? छाय्‌धाःसा शरीर चाहिँ जलय् याये धुंकी, हला। जलय् याये धुंकाः ध्वस्त जुयावने धुंकल, हला। नौ जुयावने धुंकल। नौ जूपट्टि शरीर हानं गथे जन्म जुइ, गन जन्म जुइ? व थें गाडय् याये धुंकाः नं दक्वं, हला, स्यनावंगु थ्व शरीर गन जन्म जुइ, गथे यानाः जन्म जुइ धकाः चाहिँ उच्छेदवादी धकाः धाइ उकियात, हला। थ्व जन्म लिपा हानं मेगु जन्म मरु धकाः बिचाः याइ, उच्छेदवादी धकाः धाइ। व नं छगू तृष्णाया रूपय् खः। अले हानं छगू विभव तृष्णा धकाः क्यनातःगु दु कि गुलिं गुलिं जुनि जन्म जुइबलय् ताःकाल तक उकी च्वनाच्वनीगु अथवा चाहिँ उकी म्वानाच्वनीगु अज्याःगु जुनि नं दु का। विशेष रूपं धाल धाःसा अरूप ब्रह्मलोक धकाः धाइ। ब्रह्मलोकय् जन्म जुइबलय् कल्पौं कल्प उकी हला बिते जुयावनी। अय्‌जुया चाहिँ अज्याःथाय् जन्म कायेत इच्छा दइबलय् नं वथें थ्व जन्म जुइ धुंकाः हानं मृत्यु जुइ धुंकाः हानं जन्म काइ मखु धइगु अज्याःगु सोच, उकियात चाहिँ विभव तृष्णा धकाः धाइ। त तृष्णाद्वारा हे दुःख उत्पन्न जुइगु खः। दुःखया हेतु छु ले? तृष्णा। अय्‌जुया दोस्रोगु सत्य छु ले धायेबलय् दुःख समुदय सत्य। थ्व नं कना बिज्याःगु, क्यना बिज्याःगु सुनां ले? वसपोल सम्यक सम्बुद्ध भगवान बुद्धं हे। अय्‌जुया भगवान बुद्धया उत्पत्ति सुखदायक जू ले कि मजू ले? दुःख धइगु छु खः, उकिया हेतु छु खः धकाः बांलाक कना बिज्याःम्ह सम्यक सम्बुद्ध वसपोल भगवान बुद्ध। वथें हे दुःख नं दु, उकिया हेतु नं दु। अय्‌जुया दुःख धइगु जूसां नं व मदय्‌कं नं छ्वये फु धइगु कारण नं वसपोलं क्यना बिज्यात। यदि छुं छगू चिज उत्पन्न जुल धाःसा, व उत्पन्न जूगु हेतु मदय्‌काः छ्वये फत धाःसा व मदयावनी। अय्‌जुया चाहिँ दुःख दु, उकिया हेतु दु, अय्‌जुया व दुःख मदय्‌कं नं छ्वये फु। अय्‌जुया तेस्रोगु सत्य छु ले? दुःख निरोध सत्य। दुःख चाहिँ मदय्‌काः छ्वये फु धकाः नं वसपोलं क्यना बिज्यात। तर चाहिँ दुःख मदय्‌केत अथें जुइ मखु। दुःख मदय्‌केत छु याये माल ले? उकिया उपाय, उकिया मार्ग झीसं अनुसरण याये माल, उकिया मार्ग झीसं अपनय् याये माल, उकिया मार्गय् झीसं वने माल। अथे जूसा जक दुःख मदय्‌काः छ्वये फइ। अय्‌जुया चाहिँ चौथुं सत्य, प्यंगूगु सत्य रूपय् वसपोलं कना बिज्यात हे मार्ग सत्य अथवा आर्य अष्टाङ्गिक मार्ग रूपय् चाहिँ च्यागूगु अंग युक्त जुयाच्वंगु मार्ग, दुःख मदय्‌काः छ्वये फइगु मार्ग रूपय् वसपोलं कना बिज्यात। सम्मादिट्ठि, सम्मासंकप्प, सम्मावायाम, सम्माकम्मन्त, सम्मावाचा, सम्मासति, सम्मासमाधि धकाः च्यागू अंग युक्त जुयाच्वंगु मार्गयात अपि झीसं आर्य अष्टाङ्गिक मार्ग धकाः धाइ। व च्यागू अंग युक्तगु मार्ग अनुसारं झीसं व्यवहारय् छ्यला यंके फत धाःसा, उगु अनुसारं झीसं ज्या याना यंके फत धाःसा दुःखं मुक्त जुइ फइ। सम्मादिट्ठि धाःगु ठिक्कगु दृष्टि अथवा चाहिँ, अथवा गलत मजूगु, मिथ्या दृष्टि मदय्‌कं हला, ठिक्कगु अथवा चाहिँ मिले जूगु, गल्ती मजूगु सम्यक दृष्टि दय्‌काच्वनेगु। थ्व संसारय् लोकय् गज्याःगु स्वभाव लक्षण दु, उ अनुसारं झीसं बोध याना यंकेगु। सम्मादिट्ठि, सम्मासंकल्प, भिंगु संकल्प, भिंगु बिचाः झीके दय्‌काच्वनेगु। अथे सम्माकम्मन्त, झी म्वायेया लागि ला, आजीवनया लागि ला, गुलि खः झीसं यायेमाःगु ज्या, व चाहिँ भिंगु सम्यक, भिंगु ज्या याना यंकेगु। सम्मा आजीव, थुकी चाहिँ सम्मा आजीव धायेबलय् झीसं थ्व संसारय् म्वायेत गुलि खः आजीविका याये, व जीविका भिंगु कथं चले याना यंकेगु। अथे सम्मावायाम ला भिंगु कथं सम्यक रूपं उत्साहित जुइगु, उत्साह याना यंकेगु। थ्व चाहिँ छोटकरी रूपं जक धयागु जुल, झीगु समय मदु जुयाः। अथे सम्मासति, अथे झीसं चाहिँ होश दय्‌काः, स्मृति दय्‌काच्वनेगु, भिंगु रूपं, सम्यक रूपं स्मृति दय्‌काच्वनेगु। सम्मासमाधि, अथे हे झीसं झीगु मन सम्यक रूपं ला, एकाग्रता दय्‌काच्वनेगु। समाधि, सम्मासमाधि। थुकथं च्यागू अंग युक्त जुयाच्वंगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग, दुःखं मुक्त जुइगु मार्गया रूपय् वसपोलं कना बिज्याःगु जुल। अय्‌जुयाः थ्व चतुरार्य सत्य बांलाक ध्वाथुइकाः संसारय् दक्व सत्त्व प्राणीपिन्त क्यना बिज्याइम्ह, कना बिज्याइम्ह सु ले? न्हापालाक कना बिज्याइम्ह वसपोल सम्यक सम्बुद्ध हे खः। अय्‌जुयाः चाहिँ दुःखं मुक्त जुइत हेतु जुइ। आपालं आपालं सत्त्व प्राणीपिं दुःखं मुक्त याना बिज्यात। थथे वसपोलं धर्म क्यना बिज्यानामि, धर्म देशना बिज्यानामि। अय्‌जुयाः सुखो बुद्धानं उप्पादो। बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइ धइगु, जन्म जुइ धइगु, हला, छगू सुखया कारणया रूपय् क्यना बिज्यात। थ्व न्हापांगु सुखया कारण खः। अझ सुखया कारण ला स्वंगू हे बाकि दनि का। हला। तर चाहिँ उकी नं व दक्वं ग्रन्थ ला अझ हानं छगू छगू पाय्छि पाय्छि हे मानि हला। एक एक ग्रन्थ हे मानि का, विस्तारात्मक रूपं कनेत। छोटकरीं जक धाल धाःसा सुखासद्धम्मदेशना, थथे बाखं कनीगु अथवा चाहिँ धर्मयात बांलाक ध्वाथुइका बीगु, कना बीगु, कनीगु हला, व नं छगू सुखया कारण खः। झीसं धर्मयात बांलाक थुलुके याये ज्यू ज्या छु, याये मज्यू ज्या छु, भिंगु ज्या छु, मभिंगु ज्या छु, धर्म छु, पाप छु धकाः बांलाक सीका काये फइ। धर्म पाप छुट्याइ यानाः बांलाक सीका काये फत धाःसा धर्म झीसं याइ, यायेत ला झीसं उत्साहित जुइ, अले पाप मयासें च्वनेत झीत ला अथे चाहिँ ज्ञान दयावइ। अय्‌जुयाः चाहिँ धर्मोपदेश कनेगु छगू सुखया कारण। झीसं धर्मकर्म यात कि पाप मयात कि सुख दइ ले कि मदइ? सुख दइ नि। पाप यात कि सुख दइ ला? दइ मखु। अले धर्मकर्म बांलाक सीकाः धर्मयात आचरण यात कि उकिं सुख दइ। अय्‌जुयाः अज्याःगु धर्म छु ले धकाः कनेगु व छगू सुखया कारण खः। सुखासद्धम्म देशना धाःगु हे। सुखासद्धम्म देशना। धर्म झीसं बांलाक सीका कायेमाल, थुइका कायेमाल, आचरण याये न्ह्यः। अय्‌लं जक झीसं आचरण याये फइ। तर सीका थुइका कयां जक मगाः, आचरण नं यायेमाः, व्यवहार नं छ्यलेमाः। अथे जूसा जक उकिं झीत फल प्राप्त जुइ। अले तेस्रो सुख छु ले धाःसा सुखासंघस्स सामग्गी। झीसं मिलेझुले जुयाच्वनीपिनिगु हला, संघ अथवा चाहिँ सामूहिक रूपं ज्या यायेबलय् मिलेझुले जुयाः ज्या यायेगु। भेदभाव मदय्‌क हला, भेद भिन्न भाव मजुसे, भेद भिन्न मजुसे, झी मिलेझुले जुयाः एकता दय्‌काः ज्या यायेगु। व चाहिँ छगू तःधंगु सुखया कारण खः हला। निम्हस्यां मिले जुल कि, निम्हस्यां थें छगू नापलात कि, छम्हय्‌सिगु विचार छगू हे जुइ, मेम्हय्‌सिगु विचार छगू हे जुइ, अन मिले मजुल कि झीसं बांलाक ज्या याये फइ ला? ज्या याये फइ मखु ला। अय्‌जुयाः सामूहिक रूपं, संघया रूपं झीसं ज्या यायेबलय् बांलाक मिलेझुले जुयाः एकाबसय् मेलमिलाप दय्‌काः ज्या याये फत धाःसा छगू तःधंगु सुखया कारण खः धकाः चाहिँ कनाबियातःगु। सुखासंघस्स सामग्गी, विशेषं झी भन्तेपिं भिक्षुपिं धाल, भिक्षु संघ नं धकाः धाः हला। भिक्षु संघ। अय्‌जुयाः वसपोलं छकः दीघनिकायय् कनाबियातःगु दु कि, यावकीवञ्च भिक्खू समग्गा सन्निपतिस्सन्ति, समग्गा उट्ठहिस्सन्ति, समग्गा संघकरणीयानि करिस्सन्ति, वुद्धियेव ताव भिक्खूनां पाटिकंखा नो परिहानि। गुबलय् तक भिक्षुपिं मेलमिलाप जुयाः अथवा चाहिँ मिलेझुले जुयाः जम्मा जुइ, भेला जुइ। अथें गुबलय् तक भिक्षुपिं मेलमिलाप जुयाः छलफल याये धुंकाः हानं उकिं छरे जुयावनी, दनावनी। अथें गुबलय् तक भिक्षुपिं संघपिं यायेमाःगु संघ कार्य मेलमिलाप दय्‌काः यानाच्वनी, उबलय् तक अभिवृद्धि हे जुयाच्वनी। अभिवृद्धि हे झीसं इच्छा याये फु, परिहानि अथवा नोक्सानी जुइ मखु धकाः। अय्‌जुयाः चाहिँ बुद्धं संघपिनि बारे नं ला अपरिहानि धर्म, अपरिहानीय धर्म धकाः कनातःगु दु। अथें राज्य अनुशासन यायेबलय् नं ला झीसं समाजय् संघया रूपय् ज्या यायेबलय् नं परिहानि मजुइकथं, नोक्सानी मजुइकथं झीसं अनुसरण यायेमाःगु कारण वसपोलं अपरिहानीय धर्मया रूपय् कनाबियातःगु दु। अज्याःगु कारण न्हय्‌गूया रूपय् कनातःगु दु। दीघनिकायय् महापरिनिर्वाण सूत्रय् सप्त अपरिहानीय धर्म धकाः। गुबलय् तक थ्व सप्त अपरिहानीय धर्म झीसं अनुसरण याइ, व्यवहारय् छ्यला यंकी, अबलय् तक उम्ह संघया अथवा चाहिँ व्यक्तिपिनि परिहानि नोक्सान जुइ मखु धकाः चाहिँ विस्तृत रूपं कनीगु अवस्था मखु। अले चाहिँ मेगु सुखया कारण छु ले धाःसा समग्गानं तपो सुखो। मेलमिलाप जुयाच्वंपिं संघपिं अथवा समूहपिनि पालय् यायेमाःगु गुणधर्म, शील, धुतांग, तपस्या, व नं छगू तसकं तःधंगु हे सुखया कारण खः। श्रमणपिं जूसा चाहिँ श्रमणपिन्सं अनुसरण यायेमाःगु श्रमण धर्म पालन यायेगु, धुतांग शीलादि पालन यायेगु, गुणधर्म पालन यायेगु, व छगू तःधंगु तपस्या खः। गुलिखः झीके, झीगु मनय् क्लेश उत्पन्न जुइ, व क्लेश दक्वं मदय्‌का छ्वयेगु लागि, व दक्व क्लेश कम याना छ्वयेगु लागि गुलिखः झीसं उत्साहित जुयाः ज्या याइ, उकियात तपस्या धकाः धाइ। अय्‌जुयाः चाहिँ मेलमिलाप जुयाः झीसं मेलमिलाप जुयाच्वनीपिगु व तपस्या नं छगू सुखया कारण हे खः धकाः चाहिँ थुके कनाबिज्यानातःगु दु हला। थ्व एकदम छोटकरी रूपं चाहिँ स्वंगू सुखया कारण चाहिँ कनागु जुल। हानं छकः धायेमाल धाःसा सुखो बुद्धानां उप्पादो। बुद्धपिं थ्व लोकय् उत्पन्न जुइगु छगू सुखया कारण खः। अथे सुखा सद्धम्मदेसना, सद्धर्म देशना यायेगु, सद्धर्म कनेगु नं छगू सुखया कारण खः। सुखा संघस्स सामग्गी, सामूहिक रूपं, सांघिक रूपं झीसं गुलिखः ज्या याइ, मिलेझुले जुयाः, मिलेझुले जुयाः ज्या यात धाःसा सांघिक रूपं, सामूहिक रूपं व नं छगू सुखया कारण खः। अले समग्गानां तपो सुखो, मेलमिलाप जुयाच्वंपिं सामूहिक अथवा संघपिनि तपस्या यायेगु अथवा थःम्हं अनुसरण यायेमाःगु, वृद्धि यायेमाःगु गुणधर्म अनुसरण यानायंकीगु, वृद्धि यायेगु व छगू तःधंगु सुखया कारण खः धकाः चाहिँ सुखयागु, धात्थें सुखयागु कारण प्यंगू थ्व गाथाय् चाहिँ वसपोल भगवान बुद्धं कनाबिज्यानातःगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व धर्मदेशनाय् उल्लेख जूकथं हे धात्थें झीत थ्व सुखया कारण खः ला धकाः सीक झीसं थःथःम्हं हे अनुभव यानाः स्वयेमाः ला, व्यवहारय् छ्यला यंके स्वयेमाः। अले जक थःत थःम्हं हे धात्थें सुखया कारण खः धकाः सीका काये। अय्‌जुयाः भगवान बुद्धं देशना बिज्यानातःगु धर्मय् बांलाक फल प्राप्त यायेत छु यायेमाल धाःसा व्यवहारय् छ्यला यंके माल। ला, सी जक सीकां मज्यू। उकिया बारे यक्व ज्ञान जक दयाः नं मगाः। धर्म यक्व सःसां स्यूसां नं, यक्व ज्ञान दःसां नं व्यवहारय् छ्यला यंके मफुत धाःसा उकिं झीत फल प्राप्त याये फइ मखु। गथे कि झी बिरामी जुइबलय् झीसं वासः कया हइ, हला, वासः नं स्यू, गुबलय् नयेगु धयाः नं स्यू, गुलि नयेगु धयाः नं स्यू, दक्वं स्यू, गज्याःगु रोग धयाः नं स्यू, रोगया नां तक नं स्यू, रोगया लक्षण नं दक्वं स्यू, तर वासः नं नइ मखु। गथे उके रोग लंकेत यायेमाःगु व्यवहार कारण खः। व नं मयात धाःसा ल्वय् अथवा बिरामी, ल्वय् लनी मखु ला, रोग लनी मखु। थें धर्मया बारे यक्व सःसां स्यूसां नं व्यवहारं छ्यला यंके मफुत धाःसा उकिं झीत बांलाःगु फल प्राप्त याना काये फइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ थौंयागु धर्मदेशनायागु समय थुलि हे खः। थ्व धर्मदेशना थन छुं क्वचाय्‌का छ्वये। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्‌जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। नृत्यराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार। ओकुबाहा बही सिन्चाहिति यल। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु डाक्टर संकिचा महास्थविरपाखें धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय्। बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा। नापं जाति जरा व्याधि मरणं भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयो।